जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार यानी गौरा गौरी के दिन आ गे हे। दिवाली के दूसरा दिन ये तिहार ला मनाए जाथे, लेकिन आज पहला दिन हे और फूल कुटई के दिन हो गे हे, शुरू हो गे हे। लेकिन अभी जानबो कि आप मन ला सीजी भास्कर के चैनल में रोज ये जो पारंपरिक तिहार गौरा गौरी के हर दिन एक ठन तुमन ला देखे बर मिलही कि का का दिन, कतना दिन ये प्रोसेस ह चलथे अउ का पारंपरिक ये त्योहार ला काबर छत्तीसगढ़ में ही मनाए जाथे। फिलहाल अभी हमर साथ में मौजूद हे जो ये तिहार ला मनाथे अउ एक मनखे अउ एक ठन परिवार होथे जे हमेशा हर साल ये परंपरा ला निभाथे। अउ तो हमर साथ मौजूद हे यहाँ जो गौरा गौरी ला मनाथे, तो ओकर मन ले बात कर लेथन कि कतना साल से काबर। त तुमन बताओ कि कतना साल से यहाँ गौरा गौरी मनाथे? यहाँ तो गौरा गौरी हमन नान नान रहेन तब से जानत हन, लेकिन जेकर घर से निकाले जाथे, ओमन बताथे कि 40-45 साल हो गए, हमर मन के दादा जी के जमाना के समय से मनात आथे ये चीज ला। त जैसे कि मैं देखे हूँ कि मेर एक ठन गड्ढा रहिस, ओमे फूल ला कुचरत जात रहिस, फूल ला डाल के कुचली से, त वो का हरे? फूल ला मतलब कुचरे के एक प्रावधान रहिथे, जेमा कि जैसे शंकर भगवान पार्वती माता के यहाँ शादी के जो रहिथे, वो सब कार्यक्रम होथे। लेकिन पहली शंकर भगवान पार्वती माता ला जगाया जाथे, जेला देवी देवता के जैसे मतलब गाना उना चलथे ना, ये सब पूरा ओखर से मतलब एक एक रीति रिवाज रहिथे कि भगवान ला जगाए जाथे, फूल कुचरे जाथे, फूल कुचरे के बाद में चावल चढ़ाथे। चावल चढ़ाए के बाद में फिर जैसे कोनो कोनो ला देवी देवता जैसे आथे तो एमन ह अपन देवी देवता ला फिर शांत कराथन, मनाथन। फिर ओकर बाद में गौरी गौरा ला सुताए के भी प्रावधान है। त ये कतना दिन चलही ये प्रोसेस ह? ये 3 से 4 दिन, 5 दिन भी चलथे। कई मन तो आखिरी दिन कौन सा दिन होही? आखिरी दिन गोवर्धन पूजा के दिन माने जाथे, लेकिन ये दिन, ए साल एक दिन के आड़ पड़त हे, तो एक दिन पहली हमन एला विसर्जन कर देबो। अउ जैसे कि एला छत्तीसगढ़ में ही मनाए जाथे वैसे गौरा गौरी ला ना, त पारंपरिक तिहार कहिथे एला भी। त का मतलब गौरा गौरी के वैसे जो शादी होथे ओला तो शिवरात्रि के दिन ही बोलथे, त यहाँ अलग कैसे होए? ये जो है ना, ये गोंड़ समाज के मतलब मनखे मन। हाँ, गोंड़ समाज के मनखे मन ह मनाथे एला, तो ओखर मन के मतलब रीति रिवाज के हिसाब से ए दिन में करथे। अउ मेन तो एला देवउठनी एकादशी के दिन भी निकाले जाथे ए कार्यक्रम ला, लेकिन कई झन मन ह मतलब दिवाली में भी मनाथे एला। अच्छा, अउ जैसे देखे हन जेकर घर ले निकलथे, आप मन बताहू कि जेकर घर ले निकलथे त ओ दाई ह ऐसे झूपत रहिस, त वो का हरे? ओ मतलब अब मैं तो नहीं जानों, लेकिन वो सिर्फ बस वो ओकरे घर, ओकरे ऊपर में आथे? नहीं, नहीं, ऐसे बहुत सारे झन मनखे मन हे, अभी बहुत सारा झन मन नहीं आइसे, जेकर जेकर देवी देवता मन मतलब समाथे, ते मन ह मतलब